गंडासा का जमा नाश कर दिया, संभाला तो कोई नी। माँ, के करण लाग रहे हो? मैं तो किम्मे कर दी हूँ, तू के करण खातर आ गया अड़ै? मैं तो ये काम आई थी किम्मे, फिर मन्नै आप दिख गए तो मैं मखा बूझ लूँ के हाँ, करूँ। बता के काम आई थी? माँ, ये सानी सूनी पड़ी थी ना, उननै धरण आई थी मैं तो। फिर धर दी? हाँ, धर दी वो तो। तो फिर जा, मेरे गेल गेल होई रहगी। ईब के करे सै माँ, ईब के करे सै माँ, काम करण की तो तेरी नीत ना है। अर ब्हाने लगांदी हांडी जा सै, कदे न्यू ने अर कदे न्यू ने। माँ, काम तो कर लिया मन्नै। तो ईब के करेगी, मेरा सिर फोड़ेगी? ना माँ, थम इसी बात क्यों करो, मैं क्यों सिर फोड़ूंगी? के बात सै, क्यों बहू गल में घल रही है? जा बेटा, कर ले काम तो। के बात सै? गल में घलण नै मैं कौन सा नाग सूं, अक गल में घलूं सूं? अरे नाग की बात कोनी, एक तो बाळक तै राजी खुशी बतलावै, एक वो सिर पै आवै। राजी खुशी बतलाण आली बहू ना सै या। ओ तेरा वाला बहू का सींग जाम रे है, बोले, राजी खुशी बतलाण आली कोनी। तो आड़ै खड़ी बहाने बनाण लाग रही। इतनी तो जामै कोनी सै, अर जाम जाएंगे कोई दिन में, जै न्यू ए रही गई तो। किम्मे कोनी जामै, न्यू कहा करै सासू राखै बहू की अर बहू राखै सासू की, जिब रहा करै है। हाँ, और बस के? मेरे ती लाग जा उलाहणे देण नै, न्यू तो कहवै कोनी बेटा काम कर लिया करे। न्यू बता, उलाहणे देण पड़ोसियां नै जाऊं, ब्याह तो तू राखी मेरे। ना, पड़ोसियां क्यों जावै, मेरे सिर नै खा ले, मैं घणी अळगी सूं अड़ै। अरे अळगी की बात कोनी, बाळक तै राजी राजी बोल के काम करवाया करै, मीठी बोल के तो सारा दिन काम का लाए राख, बाळक हारै कोनी। मीठी बोल्या पाछै या सर में बैठ जाएगी अर क्यां भी ना उतरेगी नै। तन्नै बेरा कोनी पड़ोसियां में के हो रह्या सै, मन्नै तो वो डर लागै सै बहुत घणा। एक बात और, पड़ोसियां का हाल देख के अपणा घर ना क्यों खराब करण लाग रही है? खराब कोनी करदी, कंट्रोल में करूँ सूं। यो कौन सा कंट्रोल रिमोट सै तेरे धोरै, अक जो न्यू करण लाग रही तू रिमोट? यो ए सै, अर इसे तो देखिए तो या बहू पाधरी रहेगी। जै मन्नै थोड़ी सी ढील दे दी तो या बहू हाथी बाथी की कर रहेगी ना। मेरी बात सुन ले, बहू का तो मेरा कोनी मन हाथे बाथे का, सरसम लामणी आवै है 5-4 दिन में, और वो दाती सै सारी ठाई के मन्नै दे दे, दाती कढवा लूंगा। तो लामणी आवै सै? हाँ। कह दे मजदूरां नै, काट लेंगे, गर्मी होवै सै ना, मेरे तो बस की बात सै कोनी इबकै, मैं ना काटूं इबकै गेहूं। रे देख बीरबानी, किसी बात करण लाग रही है, तन्नै बेरा है जमींदारां में बचे के है, या दिहाड़ी दिहाड़ी बचे है, या मजदूर ले जाएंगे, अपणे के बचेगा? हाँ, जब मैं काटण खातर सरसम बड़गी, तो बचूं मैं भी नहीं गी। क्यों, तेरे के हो जाएगा? मेरा के हो जाएगा? हाँ। हमनै बेरा कोनी, बीपी लो की मैं तो जिद्दे पड़ जासूं, मर जांगी मैं तो। काम तै बीपी लो कोनी होया, ठाली पड़े आदमी का बीपी लो होया करै है। गर्मी में हो सै तलाकी मेरा तो। गर्मी में कोनी होवै, चिंता ना कर, हंसै क्यों है, काम तो करणा पड़ेगा। तो हंस के बात टाल जाएगी, मेरी बात सुन ले। ना, ना, मैं तो घर का ही कर लूंगी। ठंडे से दो पी ली और बोल, तेरी सेवा पाणी में कसर कोनी, तो ठंडे और थम ही ल्या दे ठंडे। मैं क्यों ल्या दूंगा? इब तो तेरा छोरा ल्या देगा आप पे। हैं? बेरा सै। क्यों? दिखा मन्नै, किसे के ठंडे प्याओगे? ना, ना, मैं तो ठंडा तै धाई, मन्नै को ठंडे चाहिए ना। मेरी बात सुन ले, तन्नै मरण कोनी दूं। क्यों, मन्नै न्यू बेरा बुढ़ापे में टूक तू ए देगी। तेरा सारा कोनी मैं, तू तो मारी घणी ए राजी सै, मैं मरूं कोनी फिर। अच्छा, एक बात है, तन्नै मार के मैं कड़ै जांगा, मन्नै बेरा कोनी, फिर तो बारणा के टूक ठ्याऊंगे, तेरे कारण तो चूल्हे धोरै चले जा मैं। जम्मा तू तो भीतर खाट घलेगी तेरी तो, को बारणा आगै ठ्यावै नै। भीतर खाट मैं सूं इस घर में राड़ करण आली, मेरी रांद कटे जागी। तन्नै कौन के कहवै सै? तन्नै तो जमा राजी राजी बोलो सैं सारे। क्यों, के बात? टीना। हाँ बाबू। बेटा, या तेरी सासू सै ना, थोड़ी मुंह ठेडी है, के बेरा के कह दे, इसकी सारी बातां बुरा ना मानिए। ना बाबू, मैं क्यों बुरा मानूं थी, मन्नै बेरा है माँ का। ए बेटा, बेरे की बात या है, अक सासू का फर्ज तो यो है, अक बहू नै किमे काम नहीं आवै तो बतावै, अर या तेरे गेल खसिये लाण लाग जा है। अर बेटा, कहा करै ना, अक पांचों आंगली एक सार कोनी होंदी, एक आदमी का दिमाग खराब हो सकै, के बेरा के गंदा के कह दे है। कोई बात ना बाबू, माँ का सुभाव ही इसा है। हाँ, अर वो के नाम सै न्यू था बेटा, एक बार जाके ना, उड़ै के नाम डांगरां धोरै, अर उन्नै संभाल आइए, खुट्टे बदल आइए उनके, सानी सूनी गेर आइए। अच्छा, न्यू था खल रह रही है के? हाँ बाबू, थोड़ी सी रह रही है। ए बेटा, थोड़ी सी रह रही है, या तो मन्नै बूझ ली तो बता दी, पहले बता दिया करो और लियावां। इब खड़े पां जै खत्म होगी तो कड़ै हांडो है, फिर उधारी ले आओगे। ठीक सै बाबू, ले आइयो आप। हाँ, मैं ले आऊंगा, ना तो फिर मानसू नै कह दूंगा, वो ल्या देगा, ठीक सै ना? ठीक है। हाँ, और बेटा, मैं न्यू कहूं था, इब काल है ना, देख, थोड़ी हिम्मत सी करनी पड़ेगी, लामणी आपे करांगे, या तो नाटै है अक मेरे कोनी बणै। Our new बेटा, देख, किमे रल मिल के काम करां, दो आने घरां बचेंगे। कोई ना बाबू, कर लेवां। हाँ, और वो मनदीप तो भाई, मेरे ख्याल में आण के तो कहता, ले बाबू, लामणी शुरू होगी तो मैं आ जाऊंगा, आ जाएगा तो ठीक सै, और ना तो बेटा न्यू है, अपणा एक आधा मजदूर लावांगे, कर ल्यां काम, ठीक सै ना? और बाबू, इब काम तो चलाणा है। हाँ, ठीक सै बेटा, कर ले काम, है। के कर थी? ना, कुछ नहीं, वो। ओ, न्यू कहूँ था बेटा, सांझ नै बाजरे की खिचड़ी बणा ले, कई दिन होए बाजरे की खिचड़ी खाए। बना लूंगी बाबू। अरे बेटा, न्यू कहूँ था, जब बाजरा कूटै नै, मानसू ला लिए, देवर भाभी धोळे कूट करोगे अर सांझ नै खा लें खिचड़ी। ठीक सै बाबू। ये हुई ना बात। अर बेटी, रल मिल के काम करया करें हैं, कोई थोड़ी घणी कह दे तो उसकी बर्दाश्त भी कर लिया करें, हैं? छोटी छोटी बातां दिमाग में लिया दे करे। छोरा का फोन आवे, उसके धोरै तू जिक्र कर दे, अक माँ मैं तन्नै न्यू कह थी, और 100 कोस दूर बैठा है, बैठा चिंता करेगा। ना बाबू, मैं इसी कोई बात ना कहूँ। ठीक सै बेटा, कर ले काम। ठीक बाबू। ओ तेरा भला हो जा तेरा, थोड़ी ही कड़ पाधरी करूं था, आगे बैठ गी। थारे तो सारे बाल टूटे रहवैं सैं। और तेरे जुड़ रहे हैं। मेरा तो सर में दर्द हो रहा सै। मैं कोई देर उड़ै बैठूं जाके झोपड़ी कै तळै। अच्छा, एक बात बता, सिर में दर्द क्यों होया? तौला तो तू मारै कोनी, ठाली बैठी के भी सिर में दर्द हो है। सारा दिन ज्या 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 लागी रहूं थारै गेली, कदे उस भुआसा कै गेली अर कदे थारै गेली। मेरै तो एक मिनट भी जी नै शांति कोनी। क्यों? तेरे ती कोई किमे कह है? तो सारे गळ में घली रह, हम तो जिकरा कोनी करदे। थाम ए के किमे कहो सो? थाम ए तो सारे गूंगे सो, मैं बोलूं सूं अड़ै। एक बात बताऊं, जब तू नई नई आई ना, तेरी माँ के कहती, अक म्हारै तो छोरी का मुंह में बोल कोनी। अरे मैंने को हमनै को बोलण देंदी नै। कोनी था मेरै तो, मैं तो थारै घर में आके बोलण लागी सूं, हाँ। थामनै बुला दी। हमने सिखाई सै ना। हाँ। तो फिर सुथरी बोल ले, सारी गळ गळ में क्यों घाल्या करै? सुथरी बोलण खातर ना सिखाई। अच्छा, उल्टी बोलण खातर सिखा दी। एक बात है, उल्टी बहुत तोळी सीख गई है, सुलटी को सीखदी नै। सुलटे काम करो तो सुलटी सीख जाऊं मैं तो। एक बात बता, आड़ै खेत में बैठ्या हूँ आके नै, रुखाळ करूँ हूँ, ये सुलटा सै अक उल्टा है? मन्नै बेरा सै, काम तै डरदे बैठे सो आड़ै, उड़ै कदे किमे काम ना करवाणा पड़ जा नै। हे भगवान, देख किसी बावली बात करण रही है। अरे तू मेरे पे काम नै के गोबर गिरवाओगी? गोबर गिरवाओ ना तो ठुआ तो सकै तासले भर की। हैं? तासले भर के? मेरी बात, दांत काढण की जरूरत कोनी, मेरे भी काम कोनी हो। तासला मैं भर ल्यूं, तो ठुआ तो सको सो। अरे तू तासला भरे तो बहू नै ठुआ दे, मेरे सिर पर धरणा जरूरी सै। अरे एक बात बता। हाँ। आड़ै वा बाला आई रहवै है घास पाड़ण खातर। थाम ए उसकी रुखाळ करो सो के उस तै बतलाण खातर आओ सो, के चक्कर सै? किमे बतलाण खातर कोनी आंदा, को रुखाळ करदा नै। एक बात है, खेत में आ जे है, अर जै घास पाड़ के ले जे, अर उन्नै ठुआ दे, तो धर्म होया करै है। तो थमनै न्यू बेरा सै, अक वो रोज आवैं आड़ै घास पाड़ण नै, कदे कौण सी बाला आ जा है, कदे वा स्यांवतरी आ जा सै। कम तै कम न्यू भी कह दे, ले उरै आळा काम तो बहू कर लेगी, अर तू खेत में चली जा, उन्नै ठुआ दिए अर बंधवा दिए। मैं कोई घड़ी उनकै गेली जबाड़ा मार ल्यूं, मेरा टाइम पास हो जा। एक बात और, जबाड़ा ही मारणा है तो तू घरां बैठ के बहू गेल मार ले। बहू गेली तो माथा मारणा पड़ै सै। हाँ। किसी बतला सै। बाला धोरै बैठ के चुगली करण तो मिलेगी ना, क्यों चुगलखोर तो वा भी पक्की सै, अर इसी तू हो जाएगी। म्हारी तो 100 बतला सै। थारी सौआं में तै एक बतला बता देगी, या बतला है, बैठदे न्यू करोगी। आए, और रामफल कै बहू कै देख, काय लाई थी रात जूत बाजण लाग गया। वो जयबीर कै बहू आ रही है, उसकै तो मुंह में बोले कोनी, ये काम है। ये चुगली कोनी, और सच्ची बात सही है। एक बात, साची बात कहण का सारा ठेका तो हमने ले लिया के, और गाम भतेरा पड़्या है। हमने क्यों ले लिया? और? जो होगी वा तो कही जागी। अच्छा। और हम तो कहांगे, हम किसे की चुगली थोड़ी करां सां। ना, किसे की चुगली कोनी करो, मन्नै इस बात का तो बेरा है। मैं बताऊं, एक आदमी न्यू बोल्या, अक एक बीरबानी 1 मिनट में चार रोटी बनावै है, और जब 10 बीरबानी बैठ जाए, कै बनावेंगी? तो एक भोळा बाळक था, वो न्यू बोल्या, 40 बनाऊंगी। मैं बोल्या, भाई, एक भी ना बनावै। बोल्या, क्यां तै? सारी बैठ के रोटी तो बनावैं, चुगली करेंगी वे। या बात साची नहीं हो, बता दे, देखो कुकर मुंह चढ़ावै है। तो चुगली आळा काम भी आदमियां नै ले राख्या सै, हमनै तो छोड़ दिया, उन ती सौंप राख्या सारा सब किमे। थारै ती सौंप दिया यो ठेका भी। यो तो करड़ा काम हो गया भाई। एक बात, यो टेंडर भी म्हारै ती बड़ा, किमे राखोगे कि नहीं धोरै? म्हारै धोरै सै नै, लहू फुकाई रह रहा म्हारै धोरै तो, और के सै? एक बात सै बीरबानी, आई थी, ढंग सिर बैठे, बोले, बतलावे, सिर मार के फेर चाल पड़ी, बैठ जा को देर। ढंग सिर के बैठण दे सै, बैठदी साथ माथा मारण लाग जा। मेरी बात सुन। मैं माथा मार के तो उठाऊं ये ना। अरे कोरा बासण ठंडा पाणी से पी ले, किमे दिमाग सीळा में हो। दिमाग के सीळा होण दे हो थाम ए। पाणी पीऊं मैं तो जा सूं, तन्नै तो सारी बार माथा मारण नै बस। ओ तेरा भला, माथा तेरा है, जमा 24 या चौतरा हो गया। आपे आई सै भै भै करदी, अर मन्नै न्यू कह माथा मारै सै। फिर बन्ने करड़ा काम है। जा, मैं तो करूंगा आराम। देख दे बासणां नै फोड़ गड़ा। माँ, माँ, कड़ै मरी की? हाँ हिमांशु, के बात होगी? माँ कड़ै गई? माँ तो खेत कानी जा रही है। खेत कानी गई भाभी? वो मन्नै ना बेरा, दाती दूती लेके गई थी। हे भगवान, दाती लेण तो मैं आया सूं, मन्नै तो रास्ता में पाई ना, और दांद ए कढ़वा के ल्याणे थे। के बेरा, माँ तो मेरे तै न्यू कह के गई थी कि मैं खेत कानी जाऊँ। तो नाटी कोनी सकती? मन्नै तो घणी नाटी, मेरी बात मानै भी। ना, तेरी बात कड़ै मानै थी, बाबू की कोनी मानदी माँ तो। फेर इब कोई दांद ए कढ़वा लिए माँ नै, बेरा तो। मन्नै तो इस बात का भी कोनी बेरा। मेरे पे ले गई थी। रुपये भी ना लेके गई माँ तो। चाला पाड़ दिया, खेत में तै उल्टा आणा पड़ेगा जाण के। कोई ना, एक बार फेर जाया। किमे रोटी राटी? हाँ, रोटी बना रखी है, रोटी खा ले, फिर चला जाइए आराम। ना, रोटी क्यां नै खुआवै भाभी, मैं खेत में खा ल्यूंगा, बांध दे। ना, ना, तू खा जा, माँ की ले जाइए। पहले पाणी ल्या दे एक गिलास। ले। घेटवा सूख लिया मेरा तो। लो पाणी। इसा चरचरा पाणी। चरचरा? और के मिला रखा इसमें? कुछ भी ना। वो घड़ा क्यां का था? घड़ा क्यां का था? हाँ। क्यां का होया करै? वो खेत में यूरिया छिड़का, वो तो नहीं ले यूज कर लिया? ना, ना, मेरे के दिमाग में फर्क है। फिर टेस्ट तो कदी वो होया होगा अभी इसमें। तू जाण, तन्नै तो मजाक करण की आदत हो। मजाक कोनी करता, सच में सीरियस हूँ मैं। होया तो कोनी ना तेरे किमे। चैनिया में लाकड़ी चाहे सब देख लियो भाभी, बेरा पाट जाए के हो गया के नहीं। सारी हाण तेरे पर तो ये फालतू की बकवास पावै। रोज तो यो ही पाणी पीता होगा। मन्नै तो आज पिया है यो चरचरा पाणी, मैं तो कोनी पींदा नै। रोज किसे और का पी के आया करै? उनका जादू के पी के आया करूँ। अच्छा ठीक सै, तो इब भी उन्ने के पी आइए। ठीक सै, फिर किमे रोटी राटी ल्या दे। हाँ, आजा, रोटी घाल दूँ मैं, खा ले। मैं भीतर बैठा सूं भाभी। ठीक सै, बैठ जा। बाबू, ओ बाबू, अरे कड़ै जा रहा है? अरे कड़ै के जा रहा हूँ मेरे यार। हाँ। तू क्यूकर आया? मैं पाए पाए आया। अरे पाए तो आया, फिर के करण आया वहाँ दोपहरी का मैं? मेरी माँ कोनी आई? तेरी माँ आ रही है और बैठी है कोसड़े में, कोनी मिली तन्नै? ना, कोनी मिली। भीतर नै के करण जा रहा था? भीतर नै के करूँ, वो मूली देखूं था, मैं सारी पाक रही है मेरे यार। फिर मूली आड़ै देखणी है, ये तो पाकी पड़ी, परली बण देख लेंदा। अच्छा, नो, नो, सही, ठीक सै। और? चलो ठीक है, वो मूली पाड़ ले। फिर के बात है? देखणी, देखणी, देख, पाड़णी भी सै। अरे, कोए ढंग की पावै तो पाड़ के खा ले एक आधी। न्यू कहूँ था। दांद ए कढ़वा लिया, दांदिया? दांदिया का? दातिया का। अच्छा। फालतू ना बोल्या करो। मेरा क्यों नहीं बाबू? हाँ। मैं घरां गया। हाँ। मेरी भाभी थी। हाँ। न्यू माँ कड़ै गई? हाँ। मेरी माँ तो खेत में गई। हाँ। मैं दाती, न्यू लेगी वो तो। दाती तेरी माँ ले रही है? और? मन्नै तो इब उल्टा फिर जाणा पड़ा घरां। क्यों? क्या हो गया? दांद ए कोनी कढ़वा के ल्याऊंगा। रपिये भी कोनी ल्याई थी। तो रपिये के आड़ै खेत में दांद ए लिकड़ै हैं? दांद ए तो घर तै ल्या सकै थी, मैं और थोड़ी दूर पड़ा है। वा बात तो ठीक है। गुलाब सै के दुकान है, बेरा हो? सै। चलो ले। ताऊ तो कोनी। और? सच्चे, ताऊ वाला छोरा है, वही जाज। उसनै काढणे आवैं हैं, गुलाब ए काढेगा। वो तो उन्हें क्या है, ज्ञान तो कोनी, वो तो पागल सै निरा ए। अच्छा, तो के करूं? करणा के है, गुलाब की बाट देखां, ऐसा नुस्से भी करना, ढंग के दांद ए काढेगा, कोई दिन चाल भी जाएंगे, और वो टिंगर दांद ए काढेगा ना, दो दिन भी कोनी चाल। मैं न्यू कहूँ था बाबू, आपे दाती नहीं लिया तो एक ही बड़ी है कहते, इनके बिंडे भी कोनी। अच्छा, एक ज्ञान कर, बाबू नै बदल ले। क्यों, बाबू ही पुराणा हो गया ना। बाबू किसी बात करै है, मैं तो उन दातिया खातर कहूँ था, पर दाती टूटी पड़ी है कहती, उनके बिंडे अलग हो रहे हैं, इतने रुपये नई के लागेंगे, इतने उसके लागेंगे। बेटा, तन्नै कोनी बेरा, स्याणे माणस कह्या करै, अक पाटोड़े नै समारै नी, अर रूसोड़े नै मनावै नी, फिर क्या हाल होगा? बाबू, पुराणे माणस एक बात और कहा करते। हाँ। मरोड़े के मुंह में घी गेरण तै किमे कोनी होता। मरोड़े मुंह में एक बात था, जब उसके दो पाती लाग के ना दांद ए काढ के ठीक हो जाएगी, तो आठ के लाग गई। बाबू, सोच के देख, कै रुपये लागेंगे उसके? नई दाती आ गया। पुराणी के ला ले अपनी के। पुराणी के इसका 10 रुपये वो दांद ए काढण के लेगा। बाबू, वो टेम जा लिया 10 आला। और? दांद ए काढण के 50 रुपये ले हैं। जान, 10 रुपये लिया है गुलाब। बाबू, तू बात कर लिए। गुलाब तै? हाँ। कद तक कर दिए 50? मेरे यार, पाँच गुणा बढ़ाया करेंगे। होली पाछे तै। होली तो आई ए कोनी, तीन चार दिन रह रहे हैं। पाछली पर तै। इब कल तो बढ़ावैगा, 10 रुपये और बढ़ा दिया, 60 कर देगा। भाई तो महंगी कर दी फिर तो, न्यू महंगाई हुआ करे मेरे, मैं तो मांगण तक 15 ले लेगा। महंगाई तोड़ है बाबू। चलो ठीक सै ले भाई, अपनी फसल फालतू भी गई। चलो फिर नई कै की, 100 की आऊंगी? 150 की। भाई 50 में अपनी समरवा ए लेंगे, कोई नहीं, न्यू काम आपे बिंडा घलवाओ उसके। बिंडा घल जाएगा। घणे घणे 20 रुपये और लाग जाएंगे। Our new कर, आ तो रहा है, दाती सीक तो सै, लेके नरेगा री गड्डी बना ले। इसने पाछे रखा, सुथरा लागे। ठीक सै, फालतू बात ना करया कर, दो दाती लेके ना, अर एक हरे की भरोटी पाड़ ले। चल। बाबू, न्यू करो। वो तो काम तो करणा ए पड़ेगा, न्यू करेगा, बळद हो रहा, काम करते नहीं, बोला न्यू करेगा। चल। टीना, हाँ ए। हाँ माँ। क्यां कै लाग रही सै तू? ये कट्टे काटे समाए माँ। अच्छा। हाँ। समा दिए ये? और माँ, समा तो दिए। बेबे, मन्नै तो आँख चेक करवाणी पड़ेगी। मन्नै किमे घणा दिखण लाग गया, ये तो मन्नै पसरे दिखै सै। ना माँ, देख समा राखे, देख, ये तह कर कर। हाँ, हाँ, इन्नै समाणा बोल्या करै के? और माँ। तह कर करके सुथरी ढाल जचावै, वो हो समाणा। ये पसरे तो इब्बे पड़े हैं, काम के करण लाग रही है तू आड़ै इतनी बार बैठी? कोई ना माँ, मैं तह करके जचा दूंगी, थम छो तह करके जचा दूंगी। चाह की घूंट बणा दे चाल के नै, सिर में दर्द हो रहा सै मेरे। माँ, चाह की घूंट तो बणा के थम पी सको हो, मैं इतने उरे का काम कर लूंगी। अच्छा ए, मैं चाह की घूंट बणा के पीऊंगी, तो तेरा कौन सा अचार घालूंगी मैं? तो माँ, थम थारा थारा तो कर ही सको, बाकी सारा घर का तो मैं ही करूँ हूँ। घणी जबान लड़ाण लागी, पकड़ के गुद्दी अर धरती में चला दूंगी। माँ, मैं क्यों जबान लड़ाऊं थी, थम तो खामखा छो में आ जाओ। छो में भी मैं आऊं सूं, बोलै तो तू इतनी मीठी सै, जमा जाणी कती सूधी सै बहू, हैं? मीठी मीठी तो इसी बोलै है कि जमा ए सूधी है, इतनी मीठी बोल के क्या दिखाणा चाहवै तू? माँ, के दिखाणा चाहूँ थी, मैं तो काम ए करूँ घर का, और किसे नै किमे कहंदी भी कोनी। हाँ, कहिए भी ना, काम सै वो काम कर लिया करे। जै कहण की कोशिश करे तो धरती में चला दूंगी। अर यो मीठा बोलण तै तेरा सुसरा उलझ सकै है, मैं ना उलझूं ना। माँ, किसी बात कर रहे हो थम भी? बात ही तन्नै बेरा सै, उसकै आगे लागी रह, बाबू, या बात न्यू सै, बाबू, या बात न्यू सै, मेरी सासू न्यू कह सै, मेरी सासू न्यू कह सै। सारा दिन म्हारा खुंड बजवाई राखै सै तू। माँ, मन्नै तो इसी कोई बात कही ए कोनी बाबू तै। तो तेरा बाबू झूठा बेबे, और तू साची, हैं? ना माँ, थम तो खामखा वो करो हो, मन्नै तो कुछ कह्या ए कोनी बाबू तै। तू के कदे किमे कहवै सै? सूधी छपकली, मच्छर घणे खावै। चाह की घूंट बणा ले, ना बणा दूंगी ठीक आड़ै। लाग गई या तो चौधरण बणन नै। यो काम कर लूं माँ, फिर बना दूंगी। अच्छा, तू यो काम करेगी अर मैं इतने तेरी बाट देखूं महारानी की, कोई सी यो काम बणे अर कोई सी मन्नै चाह की कोपी मिले है। माँ, थम छो में ना आओ तो मैं पहले चाह बना दूंगी, फिर यो कर लूंगी। तो लिकड़ ले। लागी सै या तो ऑर्डर मारण नै, खुद भी तो बणा के पी सकै है। जरूर किसे का न किसे की सीख लागै सै इस बहू कै। देखणा पड़ेगा किसकी फूक लाग रही सै। आज या इतनी बोलगी, तड़कै और घणी बोलैगी। अरे जयबीर, यो के करण लाग रहा तू? सीधे जाण दे मेरे नै, जाण दे भाई सीधे। और ना करे। अरे ये डांगर उरा नै आ जाए मेरे यार, सारा खेत नै उजाड़ देंगे। तू आगे खड़्या है क्यों इन तै मेरे यार? बराबर को हो ले तू। अरे आगे बाड़ कर राखी है, जाण नै जगह कोनी। हाँ, उरा नै हो जा तू। अरे ओळा चाल रहा, मैं के करना, तू उरा नै हो नै। हाँ, उरा नै आ जा तू। हाँ, बस सीधे जांगे, ये किमे कोनी कहंदे। हाँ, ये पाणी पी के नरा कन चले जाए, मेरा बीरा बच जाण दे, को दाणा घरां पहुंच जाण दो, क्यों गल्ला पड़्या करो? डट जा, मैं आऊं, तमने इतना भी ज्ञान कोनी के मेरे यार, है क्यों बिरान माटी करवा रखी है? डट जा। बाबू, ओ बाबू। हाँ। के बात होगी? अरे बात के यो जयबीर देख, माथा में फूट रही, डांगरां नै देखिए कुकर करण लाग रहा है, न्यू मेरे यार, खामखा खेतों पड़ गया, नाश हो जाएगा। ताऊ, जयबीर सही सा। जयबीर अपणा कानी कर देगा इब इनने। अपणा कानी कोनी, यो करे तो ठीक ए सै। हाँ। यो आगे खड़्या हो गया, इनका ये पाणी पीण जांगे न्यू तो ये। फिर भी गए के, मन्ने तो दिखते भी कोनी। तन्ने क्या दिखे दे, वो ओट में हो गए, वो सरसम नहीं है, हाँ। उसकी ओट में हो गए। हाँ, बस चोखी रही नहीं जाता। हाँ, एक काम कर तू। हाँ। मेरी बात सुणी ना, तो चले जाण दे, कोई बात कोनी। हाँ। भाई, रात नै रुखाळ करणी पड़ेगी। हाँ। ना तो ये डांगर खेती नै उजाड़ दे मेरे यार, 2 महीने रुखाळ और सै। 2 महीने कड़ बाबू, 10 दिन की रह गई, देख। अरे तो 10 दिन की तो सै, फिर न्यू रुखाळ तो सही है कि काट के न गेरां भी के को दिन, हाँ। फिर लिकड़े भी की, के न्यू हथेली पे सरसम हरी होगी, मजदूर कोनी मिले हैं। हाँ, तो बाबू, हाँ। कई डांगर थे, न्यू बता मन्ने तो। डांगर तो कम से कम 20-25 थे। 20-25 थे? हाँ। टेंशन ना ले, शाम नै इन्हें मैं गौशाला में छोड़ आवांगे। गौशाला में छोड़ आइए, मन्ने बता, तो रामफल धोरै गया था के? गया था। फिर के रहा? के रहा के वो कह था ताऊ? कह था के उन्होंने न्यू कह दे, न्यू कह हमने मजदूर चाहिएंगे, काम करणिया कोई कोनी ना, ठीक है? वो तो बड़ा की बोला ताऊ तो। हाँ। बोला, "भाई, तम तीन जणे रहे, ना, चार जणे तम लाई जाओ करड़े हो के। अरे, वा बात तो ठीक सै, जणे तो चार सां, फिर काम करणिया तो कोई सा भी कोनी। मेरे पै बणै ना, तेरी माँ पै बणै ना, वा बहू है अर तू एकले के कर लोगे मेरे यार? बाबू, बात तो सही कह। के को? अपने 5-6 किल्ले सैं। हाँ। हैं, तीन एक तो आप उड़ा देंगे। कोई नहीं बस की बात हूँ, खामखा कहण में कोई ना बस की बात है। के बात बाबू, बिना काम ने रुपये लागेंगे, वो मन्ने दे दिए रुपये तो। अरे तन्ने कोनी बेरा, अपणे बस की बात कोनी भाई, हूँ खामखा आवरण में के आवे है। बाबू, तू तो ऊँ बावळा हो रहा है, तू रोज के दो ठंडे प्या दिए, तेरी सरसम खड़ी हुई दिख जाए तो। अरे ठंडे तो से चार पी लिए भाई, फिर एकला सोवै, एकला एकला कितना काट लेगा, छिक लिया थोड़ा। बाबू, मैं एकला कोनी। और? 15 जणे मिलकर काटांगे। एक ठंडा में? एक ठंडे में भी दो ठंडे लागेंगे। चलो ठंडे तो मैं प्या दूंगा, बुला ली तेरी गैंग ने, ठीक सै? हाँ, और यार दोस्त के काम आओगे। ठीक सै, वो बालक आए तो रहे थे आड़े। आ रहे थे ना? हाँ, वो तेरे ते मिलण खातर आए, मैं मिल लिया उनते। ठीक सै, हाँ, मैं आगे ना हांड्या हूँ ना। ठीक सै, हांड्या आओ, क्यों डांगरां ध्यान करिए। डांगरां पाछै देखांगे। हाँ। माँ, माँ। ए भुंडा थोपड़ा आली, इसी सुथरी कोकला नींद का नाश कर दिया तन्ने तो मेरा। हाँ बोले, के बै बै करे सै? नू बेफालतू में पड़े पड़े कद तक काम चालेगा? काम धंधा भी करणा होवे, मैं एकली लागी रहूं? के मतलब सै तेरा? थोड़ा बहुत तो करवा ही सको सारा, नहीं तो सारा दिन लागी रहूं मैं एकली। तो बहू सै आड़े की, करणा पड़ेगा काम। अर मैं सासू सूं, सासू कौन सी काम करदी देखी सै तन्ने? तो के सारा ही मैं करूं, थोड़ा बहुत तो कर सको हो। कुड़ता में का ना लिकड़े, नहीं मारूंगी लोथा, भीत कै जाके लागेगी। माँ, इसमें मारण की कौन सी बात है? काम की बात कहंदी हूँगी मैं। तू काम सिखाओगी के मन्ने? काम की बात कहंदी हूँगी। ऐसा बोल ले ना, बना दूंगी ठीक तनाड़े। ऐसे ही बोलूं मैं तो, और मैं ऐसे बोलूं ना, उसे बात का फायदा ठा रहे हो थम। हाँ बेबे, कौन सी बात का फायदा ठा लिया? किमे घणी ए बोलण लागी तू तो, किसकी फूक लाग रही तेरे? किसकी फूक लागे थी? किसे की तो लाग रही सै। मन्ने न्यू बता, किसके धोरै जाके बैठे सै तू? थारा घर का काम तै फुर्सत मिले, मैं किसके धोरै जाके बैठूंगी? ऐसे तो बोले नहीं है ना, धरती में चला दूंगी तन्ने। देख माँ, ये सब काम ठीक कोनी, ठीक सै? मैं इतनी बदतमीजी करदी हूँ ना, तो थम भी करो। मैंने इसा के कर दिया जो थम मेरे मारण भाजो? मारण के काम करे सै तू, सही कौन सा करे सै? गलत के कर दिया मैंने? काम की तो कही होंगी, सारा दिन पड़ी रहवे है, रोट पाड़ी जा, खा ले है, पी ले है, पड़ जा है। एक बात बता, थारे घरक्यां नै या ए सिखा राखी के अक सासू ननद कै स्यामी बोल्या करे सै, हैं? तन्ने बोलण की तमीज कोनी ना, नुए कोन देखा मेरी सासू सै? मेरे घर के कित आ गए? नू बताओ, मेरे घर के बीच में क्यों आए? तेरे घर के सिखा राखी सै, तेरे घरक्यां नै जिदे बोलै सै, नहीं तू इतनी बोल जा। भुंडे थोपड़ा आली, नरी जबान चाटे सै। काम कर लो जाके, किमे मैं करूं, किमे थम कर लो। इस घर में मेरा राज चल है और मैं बताऊंगी किसने काम किस ढाल करना और किसने किस ढाल करना है। बोल बाली, जाके काम कर ले। मेरी बात सुन ले, के तो मैं काम कहूं ना, उस तरह काम कर ले, नहीं तो जांदी रह तेरा पूर ठा के अड़ दे। माँ, किसी बात करे? इस घर में तू भी ब्याह के आ रही और मैं भी ब्याह के आ रही हूँ, ठीक है? और रही बात, तू भी इस घर की बहू है और मैं भी, और जितना हक तेरा है ना, उतना ही हक मेरा है। हाँ, चंबो चाली, राबड़ी न्यू कह मन्ने धंधा तो खा ले, मैं इस घर की बहू सै ना, तो धंधा करया करदी, तेरे की ढाल हुकम कोन चलाए मेरी सासू पे। तो माँ, धंधा मैं कोन करदी, कहना के चाहो थम? कहना वो ए चाहूँ, ढंग तै काम कर ले, नहीं चाल इस घर में मेरी सै, मेरे बेटे नै कह के मिनट में कढ़वा दूंगी आड़े तै, और ब्याह लूंगी। मेरा बेटा ही जवान सै, ठीक सै, और सुथरा सै तेरे तै तो कई गुणा। माँ, ये है घर उजड़वाण की बात, ठीक है? जो उम्र है ना, उतनी उम्र की बात करा करो थम। बसाण की बात करा करो सासू, ना कि उजाड़न की। तू सिखाओगी मन्ने, हैं? काल की आवड़ी बांदरी दादी बन के बैठ गई इस घर में। मन्ने इसा कर के दिया जो थम इतनी वो कर रहे? मैं तो इस घर में बैठूंगी और बैठ के खाऊंगी। मेरा बेटा नौकरी लाग रहा है, मैं क्यों काम करूंगी? माँ, थोड़ा बहुत मेरे गेल करवा दोगे तो के जुल्म हो जाओगा? ए तू कर ले, मेरा सिर ना खावे, जांदी रह आड़े तै। चाह की घुट बना के ल्याओ तो ल्या दे बना के। देख माँ, खराब कर दिया। सीधी सी बात है, जो काम गेल लाग के करवाओगी तो ठीक सै, नी मैं आड़े तै चली जाऊंगी म्हारे घरां। ए तू जा, ए छोड़ दे पांडा बावली, मैं तो मेरे बेटे नै ब्याह लूंगी और नौकरी लागोड़ी ल्याऊंगी रे, और सुथरी ल्याऊंगी। इस भुंडा काला थोपड़ा आली नै नाटी थी, मखा मेरे तो कोनी पसंद या, फिर भी ले आया। इब भी सोच लो थम, मैं म्हारे घरां चली जाऊंगी और मैं ना आऊं कदे भी। ए तो जा ना, कौन रोकै सै तन्ने? नू जाओगी तो जावेगी। ठीक सै। काम करके कोन खाया जांदा? ब्याह लिए तेरा ना कोई उठदा हो तो। उठदा हो तो। कदे सच्ची चली जा। ना, नू तो क्या ना जाती। धंधा फूक देणी। गेल लागी रह। उड़ली सी। और ए बेटा, के बात सै, किसा झोला ठा री तू? कुछ ना बाबू, म्हारे घरां जाऊं हूँ। थारे घरां जा है? हाँ। के बात, फोन फान आया है? ना। तो फिर उड़ै का जाए के करी तू? वा माँ मन्ने जीणे ना देंदी, सारी हाण मेरे गेल लागी रहवै, यो कर दे, वो कर दे, सारा काम करदे करदे भी बाबू मेरा जमा जीणा हराम कर राखा है। बेटा, मेरी बात सुण, न्यू लड़ झगड़ के घरां जावै ना तो इज्जत कोनी होया करै, इस बात का बेरा सै कि नहीं बेरा है तन्नै? तो बाबू के करूँ, न्यू ए बताओ। तो बेटा, एक बात बता, तू उस गेल झगड़ा करके न थारे घरां चली जागी, इस बात तै किमे समस्या का हल होगा? सोच के देख, आड़ै बैठ के बोलांगे, बतलावांगे, जिब तो समस्या का हल होगा। उड़ै जाणा तो ठीक सै, तू उड़ै जाए बैठ जाइए, या आड़ै पड़ी रहेगी। बाबू, नू माँ समझे भी तो कोनी। समझाण की बात या है बेटा, इसा कोई भी माणस कोनी होंदा, जिब समझाण बैठां तो मान जाया करै। कौन कोनी मानेगा? Our new बता, बात के हुई है थारी? बात तो के होती बाबू, मैं नू बोली, माँ, मैं सारी हाण लागी रहूं धंधा पीटण, थम भी किमे करवा लिया करो। नू बोली, इस घर की मालकिन मैं हूँ, मैं कहूंगी वो ही होगा, और मैं जमा भी ना करूँ काम। अच्छा, तो काम का रोला है, और किमे बात कोनी। अब बेटा, एक बात बता, स्याणी है, समझदार सै तू, और घणा काम सै इस घर में? तो बाबू, सारा ही मैं करूँ, थोड़ा बहुत भी माँ कर दियो ना तो भी, और कर भी लूँ मैं, जे ढंग तै रहवै तो मेरे गेल, करी भी जाऊँ काम, और ताने भी सुणूँ मैं। बेटा, तेरी बात मन्नै मान ली, अक तेरी सासू लड़ोकड़ी है, घुल पड़ै है तेरे गेल, किमे कह दे आच्छी न्याऊ, जब तू नहीं ओटेगी तो दूसरा कौन ओटेगा, मन्नै या बात बता दे। बाबू, या बात तो ठीक कहो थम, पर थोड़ी बहुत तो माँ नै भी सोचणी चाहिए। सारी हाण नू गेल लागणा ठीक थोड़ी ना होवै है। बेटा, या बात तेरी ठीक सै, उसनै भी समझाऊंगा अर तन्नै भी समझाण लाग रह्या लाडो। एक बात बताऊं, अपणा घर का अबद अपणा हाथ में हो राखणा, दूसरा कोई को राखै। इब तू जाके न थारे घरां उड़ै बतावैगी अक मैं लड़ के आई हूँ, तो उनमें मन में 10 आदमी आज दो सोचेंगे अक इस छोरी में कमी होगी। एक आधा न्यू कहेगा, सासू रांडी सी सै, थारे घर का अबद पाया ना, अर उड़ै बैठे पार पड़ै कोनी, आखिरी में आणा तन्नै उरै ही पड़ेगा। ठीक सै बाबू, थम समझा लो, थारी समझै तो माँ। हाँ, अर बेटा, ये झोला भीतर धर के। ठीक। और सुण मेरी बात, आगे है ना, जाण का नाम नहीं लेगी, तेरे तै समझा दिया है, ठीक है ना? ठीक सै बाबू। मैं बताऊं बेटी, अपणे घर में आली सूकी किसी हो, वा न्यो के खा ले, बाहर जाके किसने देख्या के खाया के नहीं, डकारी ही ले, सुन हलवा खा के आया है। ठीक है? ठीक सै। जा कर ले काम। पवन न्यू तो पार पड़ै कोनी, बीरबानी समझाणी पड़ेगी। चाल उसै धोरै चालां। समझाणी तो पड़ेगी, न्यू काम कोनी चालै। मैं तो न्यू सोचता था बीरबानी आप मान जाएगी, फिर आप क्यों मानेगी? असल में एक बात और, स्याणे माणस कह्या करै, बीरबानी गुद्दी पाछै मत हो। माँ, मैं थारे बीच में कोनी बोलूँ। भाई, बीच में तो कोई सा भी कोनी बोलता, मैं रहगी। निन्ने की भी मैं सुणूं अर निन्न की भी मैं सुणूं। भाई, मैं न्यू सोचूं हूँ अक तेरे भाई नै ना बताऊं, अर जब उसनै बता दूंगी ना, तो इसनै धर देगा धार पै ठा के नै। फिर बता दे। नौकरी जा रहा सै, अपणा काम धंधा करै है ढंग तै, क्यों चिंता करवाई इसकै? या तो घणी मुँह ठडी होगी। मुँह ठडी नै के कर दिया? भाई, इतनी बात बता पाछै भी तू न्यू कहै अक के कर दिया? इतनी स्यामी बोलै है या। ये सारे घर की कहाणी या है, सारयां में न्यू बणै है, अपणे कौन सी न्यारी बणी है। तो भाई, मेरे पै तो या न्यू कोनी उठै ना, मेरा बर्दाश्त कोनी होया, माड़ी सी बोलै है जिद। माँ, एक बात बता, जब भाभी घणी गरम हो तो तू कपाली खींच जा, और जब तू घणी गरम हो, वा ठंडी हो जा, हाँ फिर रे, बात खत्म। बड्डी मैं सूं अक वा सै? बड्डे तो माँ बड़ पीपल भी सै, उनकी बात भी कर लेऊंगा। ये थारे तो किसे टाइम बैठ ले दो रहा, ये बात है हरियाणा। बस, तेरे धोरै तो ये कानून सै भाई, अर ये कानून मन्नै तो आवै कोनी, हैं? ये पड़ोस में देख्या करदी, उनमें मैं तो न्यू सोच्या करदी। आ जा तू भी। ओ बाबू, सुण ले तू, मैं जाऊं हूँ। मैं तो ये सुणन का ही रह गया। के बात, के करके मानेगी? सुणन का तू कोनी, मैं रहगी सुणन की तो। अच्छा, एक बात बता। बहू की मेर ले ले की, ले ले की इतनी सर चढ़ा दी वा, ये मुँह आई बोलै सै न्यारी। अच्छा, वा मुँह आई बोलै है, अर तू किसे नै किमे कहे कोनी, तू तो बहुत सूधी है ना, बहुत समझदार सै, बड़ी स्याणी जो रहेगी तू। तो मैं किसकै सींग मारूं सूं? ना, तू किसकै सींग मारै थी? तेरे बरगी भागवान बीरबानी तो गाम में एक भी कोनी, सारे तेरी सूं खावै हैं। मेरी सूं खावै? मैं साला का सर फोड़ूं, जो कोई मेरी सूं खावै तो। हे भगवान, मेरी बात सुण, वा बहू इब झोला ठा री थी, आपके घरां जा थी, अर ये तेरी है ना रोज की नोक झोंक, इस घर का नाश कर देगी। किमे सोच समझ ले। फिर जाण ना दी थमने। अरे जाण ना दी, तन्नै बेरा, ऊपर तै सरसम की लामणी आण लाग री, न्यून तो गेहूं आ जाएंगे, सारा काम पड़्या रही है, बहू इनका घरां जाके बैठ जाएगी। कौन करेगा? या बात तो सै, उसनै सरसम की लामणी दिखै सै, जिदे तो वा झोला ठा ठा के भाजै सै, अर जिदे उसके सींग उग रे सै, ले अर जिदे मेरे सर नै चढ़ जा सै आके नै। अरे फिर उसके तो सींग जाम रे हैं, तू क्यों खामखा सींग पिराण लाग रही है? तू राजी बोल ले नै, राजी बोल के काम चला ले। अच्छा। तले तले खोद मारी जा अर मैं राजी बोली जाऊं। अरे खोद मारण की बात कोनी आ, एक बात बता, वा तो बाळक सै मान ली, तू तो बड्डी स्याणी है, तू तो समझ सकै है बात नै, अक के हो रह्या के नहीं। एक बात बता, रूस के बहू जाके बैठ जाएगी, सारा काम तो घर का तन्नै करणा पड़ेगा, दूसरा कौन करेगा? क्यों करूंगी मैं? और रोटी म्हारै पुआओगी? मैं तो जमा ना करूं ना, जिसनै भूख लागे वो पो के खा लियो, मेरे तो काम जमा भी कोनी बणै ना इबे। तो जिब्बे तो कहण लाग रह्या हूँ, इस बहू गेल राजी राजी बोल के सारा काम करवा ले तू। राजी बोलोड़ी काम कोनी देंदी या, घणी सर नै चढ़ै सै। अरे तू सिर पर चढ़ण लाग री मेरे, आखिर मैं तेरा ब्याह राख्या हूँ, तेरा खसम सूं, थोड़ी बहुत तो मेरी भी मान ले। सारी तेरी ए मानदी आई हूँ माणस मैं तो, एक दिन भी न्यू कोनी अक आज मेरी माननी हो तन्नै। और आज कोनी मानने? मेरे मानने तै ढूंढ बस्या रह जाएगा के यो? के कहे? तेरे मानने तै और ढूंढ बस्या रह जाएगा? तेरे सिवा इस घर में सै कोनी सा जो इस बहू गेल जूत बजावै है। सोच के देख एक बार। बात तो ठीक ए कहूँ स्याणा, थमनै बुरी लागै सै तो मैं ले थारी मान ल्यूंगी दिखा, थम ही बता दियो किस ढाल मानणी सै। देख मेरी बात सुन, मानण की बात या है अक बहू नै बेटी की ढाल मीठी मीठी, मीठी मीठी बोल के सारा काम करवा ले। इब तू आड़ै खाट के ऊपर आके आड़ै बैठ ज्या है, बहू तेरे धोरै आवै, किमे काम बूझै, जब तू जी ना आवै, किमे ना करै, जब जी ना आवै, बाळक सै किमे ओळ पचोळा हो ज्या, जब जी ना आवै। इब न्यू बता, सारी हाण जेळ खाने में कौन रहेगा? सोच के देख। ए वगैरह। ठीक सै, मैं सारा काम करवा दिया करूंगी गेल लाग के, लेकिन नै पड़ोसण सुणै नै, जिद मन्नै मीठी मीठी बोलै, मेरे स्यामी नी बोलैगी। बस मेरै तो या चीज बर्दाश्त कोनी हुआ। बाहर की लुगाई जब मन्नै न्यू कह देंगी ना, "हाँ ए, तेरी बहू तेरे स्यामी बोलै," मेरी तो उड़ै ए मर सै। एक बात बता, पड़ोसन सुणै जिद मीठी क्यों? तन्नै सारी हाण मीठी बोलै, इसा काम हो जा तो? न्यू क्यूकर हो जाएगा? न्यू क्यूकर हो जाएगा? इब आड़ै तै उठ के जागी तू। हाँ। ठीक है, अर जांदे बहू नै न्यू कहेगी, अक बेटी एक काम कर, मैं तो चाय घूंट बनाऊं हूँ, अर तू न्यू कर, थोड़ा ताता पाणी कर, देही बगेर ल्यूंगी। देखो अब बहू फिर तन्नै के जवाब देगी। अच्छा। हाँ, सोच के देख ले। अरे जो तू मेरे तै आगे 10 बार ठीक ठाक बोलेगी, तो एक बार तो मैं भी चाहे कितना निरभाग हो, राजी खुशी बोल लूंगा। बात तो ठीक कह स्याणा। हाँ, इब थारा चढ़्या रह मुंह आपस में, तो भाई न्यू मुंह चढ़्या रहेगा तो कह्या करें, अक जिस घर में रह रोज लड़ाई, उड़ै न्यू के गुजारे, और एक दूसरे नै एक दूसरा देख के जळे, दुखिया न्यारे न्यारे। चल स्याणा। तावली तावली काम कर लूं, दिखै है, वा तो आवै कोनी, मन्नै करणा पड़ेगा सारा। पहले ये लत्ते समाऊं, फिर इब खेत कानी जाऊंगी, घणा ही काम रह भी रहा। ए टीना। आ गई। हाँ माँ। कर लिया बेटी काम? हाँ, किमे कर लिया, किमे रह रहा माँ। आ गई माँ? हाँ, आ गई बेटी। अच्छा। नहाई कोनी है तू? बस इब नहाऊंगी, ये थोड़े से लत्ते रह रहे थे, ये कर दूं, एक आधा काम और है, वो कर दूं, फिर नहाऊंगी। अच्छा बेटा, न्यू ज्ञान कर, इन्नै तो छोड़ दे, मैं चाय बना के ल्याऊं हूँ, अर तू न्यू ज्ञान कर, पाणी का आंच लगा ले अर नहा ले। देख के भुंडी हो रही सै, पड़ोसियां की बहू इसी सुथरी होई हांडै है, अर तू किम्मे भी सिंगार कोनी करै। माँ। मेरा बेटा नौकरी जा रहा है तो के बात होगी, सिंगार तो करे सकै सै। आप क्यों करोगे काम, मैं कर दूंगी। ना बेटी, मैं करवा दूंगी गेल लाग के नै। देख, मेरी स्याणी बेटी है, आज पाछै आपां सासू बहू लड़ां कोनी। तन्नै बेरा सै, तेरी ताई के कह थी? हाँ। न्यू बोली, हाँ ए, तू तो न्यू कहा करदी, अक हम तो सासू बहू कदे कोनी लड़ां, अर थारा तो रोज खुंड बाज्या रह है। बेटी, मन्नै तो बहुत शर्म आई। माँ। या ना कुहाइए बेटा, ये। जे या बात पहले ही सोच लेंदी, तो ये बातें नहीं होंदी। हाँ बेटा, सही कह सै। मैं भी किसे की सीख मारी थी। वा बाला न्यू बोली, बहू नै आंदी साथ दाब के तळै राखेगी ना, तो फायदे में रहेगी, नहीं तो पाछै नै हाथां तै लिकड़ जाएगी, क्यां ए काबू में कोनी आवै। अर मेरे तो वा ए बात दिमाग में बैठी बेटा। कोई बात ना माँ, वैसे गलती तो माँ मेरे पे भी होगी, मैंने है ना घणे छो में बोल दिया थारे तै, है ना। कोई बात कोनी बेटा। और माँ, मेरा तो सारा दिन काम कर कर के न्यू होगी थी, मैं तो काम करे जाऊं, माँ बैठी रहवै, तो माँ गलती माफ करिए, मैंने गुस्से गुस्से में बोल दिया ना था। बेटी, मैं गेल लाग के करवा दूंगी। देख बेटा, मेरे पे घणा तो बणै कोनी ना, बाकी जिसा बणेगा ना, उसा तेरे गेल लाग के करवाऊंगी। कोई ना माँ, थम प्यार तै बात करी जाओ ना, वो ही बहुत है, काम तो मैं आपे कर लूंगी। बस बेटा, और मन्ने के चाहिए है? मैं तो प्यार तै ही बोलूंगी, लेकिन पड़ोसियां कै न्यू नहीं होनी चाहिए अक इनके घर में रोज रोला हो सै, दावा सुसुर होवांगी सासू बहू। मैं दो कह दूंगी तो सुन लिए, सासू कह ही दिया करे बेटा। सासू कह दे ना तो बहू भी को घाट घाल ले ना। ना बेटी, मैं तो कहण की टाल कर दूंगी, तू ना कहिए बेटा। ए माँ, क्यों चिंता कर रही है तू भी? हाँ, ठीक सै बेटा, मैं चाय बनाऊँ हूँ और तू न्यू ज्ञान कर, पाणी गरम कर ले, नहा ले और आज साड़ी बांध ले। ठीक सै माँ। हाँ। मैं ये लत्ते कर दूँ तै और फिर जाऊँ। ठीक सै बेटा। ठीक है माँ। ठीक। बोला तो ठीक सै बहू। आज इसके के होया अचानक? चलो, अच्छी बात है, किस तरह है ना किस तरह सीख मिले, सीख मिलनी चाहिए। सारी हाण खसी भी अच्छे कोनी होंदे घर में। बाबू। हाँ भाई। हो बाबू। मनसू। हाँ। आजा। अरे मेथी खाण नै जी करे, सारी पाक रही है मेरे यार। रहण दे मेथी खाण नै, रसगुल्ले बणन लाग रहे। हाँ? हाँ। रसगुल्ले क्या बन गए? हाँ, तो रसगुल्ले के, रसगुल्ला तो कोई बड़ी मिठाई होगी, बढ़िया वाली। के बोलण लाग रहे तू? पहले न्यू बताओ कि कोई बढ़िया और। चल गाजर पाक, जाड्डा में गाजर पाक से तो बढ़िया। ये भी मेरा समझ में कोनी आया मेरे यार, वो जलेबी डाल। सच में। आज तो मेरी माँ, मेरी भाभी देख क्यूकर बतला है। मेरी तो माँ बेटी हुई है। अच्छा, राजी राजी बोल रहे हैं। कसूती रात। अरे मेरे यार, न्यू कह दे ने फिर, मैं भी सोचा, माँ के रसगुल्ले, किते गाजर पाक। कहण का मतलब ये हो कि तेरी माँ कै अर इस बहू कै समझ में आएगी बात। हैं? सच में आएगा तो। चलो, सही हो गया, घर में नहीं 24 घंटे नारद नाचा करता। अरे नारद के, न्यू समझ ले घर का सवा सत्यानाश हो जाए। बहू तो बैग ठा के चाल पड़ी थी। अच्छा? और क्या, मन्ने मिल गई, मखा बेटा कड़ै जा है? बोल्या बाबू मैं तो म्हारे घर आ जाऊँ। मखा थारे घर आ जाए, के करेगी? घर बसाओ ना बोली। और फिर दूसरी बात, वो मंदी पाजे, आंदे कहे बाबू तन्ने यो के कर दिया? वो तो बड़ा स्याणा था। हाँ, तो उसते भी जवाब देणा दिखा। और बाबू भाई तू गुस्सैल भी सै, ब्याह उनकी कहंदा की कहंदी। गुस्सैल तो न्यू समझ ले, उसका नाक के ऊपर गुस्सा बैठा रहे। जब वो आड़ै हुंदा, तो इस बहू का मारे और कहे आप घर छोड़ के चले जाए। किमे न किमे तो होए। हाँ, किमे न किमे होणा बिगाड़े था। हाँ। चलो, भगवान की सुथरी टेक रहेगी, फिर अक बिगाड़ तो बच गए। बाबू, एक बात कहूँ था, एक चार्जिंग वाली स्कूटी ले ल्या, ये खेत के चक्कर काटदा काटदा छिक लिया मैं तो, पालांडे हो लिए मेरे। वाह भाई वाह, ताम बड़े गाभरू। अरे हमने सारी उम्र खेत में काट दी, हम तो को छिके ने, अर तू छिक लिया सा तोला। बाबू, तेरे टाइम पर थी कोनी, नहीं तो भी अपना सफारी में हांडे। अरे सफारी सफूरी का कौन बेरा भाई, हमने तो कंठा रोटी खाई और अपना टाइम काट्या है। अच्छा, न्यू कहूँ था। हाँ। या बिजली वाली स्कूटी तो बताओ या कितने की आवै? या इसी आ 35-40 की। 35-40 की? 35-40 रुपये नहीं, हजार। हाँ, वो तो मैं समझ गया। हाँ। 35-40 रुपया में तो के आवे है, कोई पंचर ना लगदा। हाँ, न्यू कहूँ था। फिर एक काम कर ले भाई। गाड़ी लेवा? ना, ना, गाड़ी ने छोड़ दे। या 35-40 हजार की आवे है ना, या तो दिवा दूंगा, फिर मेरे आला काम करना पड़ेगा। तेरे आला काम के करना पड़ेगा? मेरा काम यो करना पड़ेगा, सारी सरसम की लामणी, गेहूं की लामणी तेरे ऊपर को जानी चाहिए। बाबू, एक छोटी बात ना करया कर तू। मैंने तो पहले ही कह रखी है, रोज के दो डंडे, बस 200 रुपया के दो डंडे आऊंगे, है, तू सारी चीजें भूल जा, लामणी ने तो। भाई, लामणी ने मैं भूल तो जाऊंगा, फिर भूले काम तो कोन चाले। कर ले सो काम और भज ले सो राम है। काम करे पाछे न्यू जचाई जाएगी, भाई काम करया है। एक बात, अब मैं तो भूल के घरां बैठ जाऊंगा, या सरसम सारी कुड़े जाएगी। बाबू, गिण के है ना, 15 दिन दे दिए, 15 दिन बस। भाई, वो तेरे यार सै ना, उनका तो उठा मैंने देख लिया, ठीक सै, वो जयवीर कै गए थे, उड़े देख्या था के हाल करया था, वो छोरे ठंडे भी पी लिए और रोला भी कर दिया और घरां भी बड़ गए, गैरां दी कोन बेरा असली साहब। बाबू, उसने ललित ने कोनी कहा ज्ञान, मैं तो पहले तो काम करो भाई, और फिर ठंडा पियाऊंगा तभी ना, सेती मैं लागूंगा। और वह तो लाग्या कोनी सेती, जा तनु बात बनी। हाँ, वो चौधरी के फार्म। और ये मैं भी उनके सेती लागूंगा, तो फालतू चालूंगा तो चालो क्यों नहीं आगे? या बात भी सही है, बस धणी ने तो गैल होना पड़या करे है, जब ये काम चाले। चला फिर। चलना कोनी। तो? न्यू कर, लाइट आओगी, तू उरे बैठ, और आंदे ही आज ये नोजल चला दे। एक पाणी मांगे है गेहूं, एक पाणी ला दे, गेहूं पार उतर जाएंगे। वो घरां गुलाब जामुन बणन लाग रहे। छोड़ दे ना गुलाब जामुन ने, अच्छी ये बात सै, बोल बतला के रहे, रल मिल के ने, सुथरे लागे हैं, तो यो पाणी वाला काम कर दे, ठीक है ना? ठीक है, जा। हाँ, आड़े रहिए तू। मैं तो आड़े बैठूं। लाइट आंदे यार, आड़े सर सर होगी, आवाज आओगी। सर सर होगी, तो मैं देख लूंगा सर सर तो। सुना है के? माँ, बाबू आ गया। देखो सुनो। हाँ। के करण लाग रही हो? के करण लाग रही सूं? बहू तो रोटी पोवै सै अर मन्ने खाई सै। अच्छा। और? एक बात सै, ये तो एक के दिन में सब गेहूं बदल दिया। तो? के बात है? बहू नै इसा के घोल के प्या दिया तेरे ती? मन्नै तो स्याणा किमे घोल के कोनी प्याया, बस थोड़ी सी नीची खैंच राखी सै, और के घोल के प्याऊं थी? एक बात बताऊं, वो न्यू कहा करें, काम कर अपना अर आच्छा दूसरे नै लागे। सही। घर में रोळा कर अपने, लोग गाळ दें। ठीक बात। या बात सोच के ना, अर अपने घर में रहोगी, देख बहू है, या तो बाळक सै, याणी स्याणी है, इसनै तो क्याहें का कोनी बेरा। फिर तू तो बड्डी स्याणी है, समझदार भी भतेरी। अर जे इसी कुसी होंदी तो यो घर के बस्या रह जाए? ना। हाँ तो फिर? के बस्या रह जा। हाँ, एक बात तो सै। देख स्याणा, मन्नै तो बसाण में कोई कमी छोड़ी कोनी, अर ईब थोड़ी सी कमी थी तो वा भी सुधार ली मन्नै तो। हाँ, थोड़ी हरकत में आ गई थी, वो कहा करें ना, गाड़ी नै देख के लाडी के पां फूल गए, है ना? स्याणा, बहू आ पाछै सबके फूल्लै सै। चलो। मैं भी न्यू सोचूं थी, अक ले सासू बणगी, आराम तै खाट के ऊपर बैठ के रोटी खाइए। मन्नै के बेरा, घणा आराम फरमाणा भी दुखी कर जाया करे। हाँ, अरे एक बात और है, बहू पै पां तो ए दबवावै है। पां तो मैं दबवाऊंगी, आगे भी दबवाऊंगी पां तो, पां दबवाण की टाल थोड़ी करूंगी। अरे एक बात और है, तू तो बहू पां दबवा लेगी, म्हारा के हाल होगा? हम धरती पर तै न्यूए चले जावांगे के? के बोलण लाग रहे सो, बहू सुणै सै, थाम भी सारी बार मजाकां में उतरे रहो सो। हे भगवान, मैं तो पां दबवाण का जिक्र करया है। तो ये तो बुढ़ापा मैं दाबूंगी के पां थारे? अरे एक बात और है, न्यू कहा करें अक बीरबानी तो दुख सुख की साझी हो है, तो पां तू नहीं दाबे, दूसरा कौन दाबेगा? बाळक सै, तड़कै तोड़ के फेंक दे, अक म्हारा के लागदा रह गया? तन्नै तो मेरै गैल रहणा पड़ेगा, चाहे दुखी हो चाहे सुखी हो। गैल तो रहूंगी, मैं कौन सा भाजूं सूं कड़ै परै? थाम तो उल्टी उल्टी बात करो सो। मेरे खुद के टूटे पड़े सैं, मैं खुद पां दबवा के ले फिर तेरे मैं दाब दूंगा। देख किसी बात करण लाग रहा सै, मैं न्यू कहूं सूं बहू सै आड़ै। फिर बहू सै तो बहू पै दबवा ले। अच्छा, हाँ। न्यू बता, रोटी ल्या दूं के घाल के नै? ना, रोटी क्यां नै ल्या दे, न्यू अपणा बातां चमोल्यां तै पेट भर दे, दो चार डायलॉग से और मार दे, मेरा पेट भर जाएगा। बस, बात मारै है घणी आप। ओ, बहू के? हाँ बेटा, ए आऊं सूं। अध मारी थी उठ के ना। और के करूँ तो? ओ तेरा जुल्म। बोलदे सुणे जिद बाहर नै आगी मैं तो। ना, खा ले रोटी, मैं तो किमे नुकड़े दाता, जा। ना, पहली थारे खातर ल्या दी सूं, पाछै खा लूंगी मैं तो। रे, आधे में रोटी हम उठ्या कोनी करै, हमनै तो बेरा कोनी था, तन्नै आड़ै खड़ी भी को रहण दूं नै, ठीक सै? कोई ना, रोटी राटी तो फेर खा लूंगी। अच्छा। न्यू बता, हाँ। इब अपणा घर का मतलब ठीक सै ना? अरे ठीक है, मैं न्यू कहूँ जमा सोने पे सुहागा हो गया। जै इसी मीठी मीठी बोले जान तो घर स्वर्ग।